भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के पावरफुल फिल्म क्रेक फाइटर के नया गाना के बारे में। जी हाँ भैया, आप सबके बता दी पवन सिंह के क्रेक फाइटर के अभी तक 5 गो गाना रिलीज हो गई बा, जौना के आप सब बड़ा ही प्यार आशीर्वाद दिल बनी और भैया अगला गाना के इंतजार करत रही। तो आप सबके बता दी भैया अगला गाना आप सबके बीच आ गई बटे। जी हाँ भैया, जौना गाना के नाम बा जान लेबो का हो। जी हाँ भैया, जान लेबो का हो जौन की क्रेक फाइटर फिल्म के गाना, जौन की एक रोमांटिक सॉन्ग बटे, जौना गाना के गईले बने पावर स्टार पवन सिंह और प्रियंका सिंह जी। और आपके बता दी भैया ये गाना के लिखले बने विनय निर्मल जी और ये गाना में म्यूजिक दल बने छोटे बाबा। जी हाँ भैया, ये फिल्म क्रेक फाइटर के 6ठा गाना जौन की रिलीज हो चुकल बटे आप सबके बीच यूट्यूब पर। जी हाँ भैया, वेब म्यूजिक यूट्यूब चैनल पे गाना रिलीज भैया 11 बजे, जौन की भैया गाना एक रोमांटिक बा। तो भैया आप सबके बता दी अगर आप सब गाना सुन लल तो कमेंट बॉक्स में बताई कैसा लगल, अगर नहीं सुन ले तो जाके सुन सकता नहीं। तो भैया आप सब बताई कि आप सबके रिपोर्ट कैसा लगल। चलते चलते वीडियो के लाइक करी, शेयर करी। फिर से आ रहा नया खबर के साथ बहुत जल्द।